पवित्र बृहस्पति दिन प्रभु येसु ख्रीस्त केर अंतिम भोज केर यादगारी। अप्रैल महीना केर 1 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 3 अध्याय 13 वचन संख्या 1 से 15। पास्का परब के आगे दिन रहे। यीशु जानत रहे कि उकर समय आई पहुँचे और उके ये दुनिया छोड़ के आ बठिन जाए का है। वो अपने केर जेमन ये दुनिया में रहाएं प्यार करते आई रहाएं और एखन अपन प्यार के सबसे बड़का साबुत देवैया रहाएं। ब्यारी के समय तक शैतान सिमोन के बेटा जुदास इस्करियोती के मन में यीशु के धरवाए के विचार उपजाई चुईक रहे। यीशु जनात रहाएं कि आबा सब कोनो अपन हाथ में दे दे है। वो ईश्वर से आई हैं और ईश्वर ठिन जात हैं। वो खायक से उठ के अपन लुगा के उतरा लाएं और डांडा में गमछा बांध लाएं। तले वो बर्तन तले वो बसन में पानी भर के अपन चेला मन के गोड़ धोवे और डांडा में बंधल गमछा से उके पोछे लग लाएं। जे कानू सिमोन पतरास ठिन पहुंच लाएं तो पतरास के कहला, हे प्रभु रवरे काम और गोड़ धोवा थी। यीशु उके जवाब दिलाएं, तो ये कन्नी बुझीस की मोई का करा थो पांचे बुझ गए। पतरास कहला, मोई रवरे के अपन गोड़ धोए कहियो नहीं देबो। यीशु के कहलाएं, अगर तोय तोर गोड़ अगर मोई तोर गोड़ नहीं धोबो होले तोर मोर संगे कोनो संबंध नहीं रही। इकर में सिमोन पतरास उके कहला, हे प्रभु होले तो मोर गोड़ के अगला नहीं मगर मोर हाथ और मुड़ के हम धोबू। यीशु जवाब दिलाएं, जे नहाई चुई के से के गोड़ के छोड़ के और कोनो धोए दरकार न खे, वो बिल्कुल शुद्ध है। तोहरे मां शुद्ध हा मगर सोभे के सोभे नहीं। वो जनात रहे कि हर ओकर संगे दगाबाज करी से लगी वो कहलाएं, तोहरे सोभे के सोभे शुद्ध न खा। वो मना को गोड़ धोवल पाचे यीशु अपन लुगा पींध के फिर बैठ गेलाएं और उमन के कहलाएं, का तोहरे मन बुझक पड़ा था कि मैं तोहर संगे का कईल हूँ। तोहरे मो के गुरु और प्रभु कहल और ठीक है कहल, कारण कि मैं वहे को से लगिन अगर मैं तोहर प्रभु और गुरु तोहर गोड़ धोई हो तो तोहरे के हो एक दूसरा के गोड़ धोवे चाहिए। मैं तोहरे के नमूना दई हो जकर से जैसन मैं तोहर संगे कईल हो तैसने तोहरे हो करबा। या प्रभु का सुसमाचार है, ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया हेको मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के परम प्रसाद हमरे मन के जरूरत में पड़ा आदमी मन के नम्रता पूर्वक त्यागमय सेवा करे ले आत्मिक ताकत देवेल, जकर चलते हमरे यीशु के जीवन में सहभागी होई के उकर विश्वस्त चेला बन के रहे पारे। छोटकर रूप में कहबो होले नम्रता पूर्वक या नम्रता पूर्ण और त्यागमय सेवा लगिन परम प्रसाद के ताकत। नम्रता पूर्ण और त्यागमय सेवा लगिन परम प्रसाद के ताकत। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, आज पवित्र बृहस्पति दिन के पूजन विधि में हमरे चार ठो विषय के यादगारी मना थी। प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा पहला परम प्रसाद संस्कार के स्थापना, दूसरा पुरोहिताई संस्कार के स्थापना, तीसरा चेला मन के गोड़ धोवे और चौथा एक दूसरा के प्रेम करे के हुकुम देवे, आदेश देवे। ये चारों ठो विषय के केंद्र बिंदु है के त्यागमय सेवा में अपने के समर्पित करे, त्यागमय सेवा में अपने के समर्पित करे। नंबर 1, आज के दिन में ठहरा परम प्रसाद संस्कार हमर लगिन सेवा, हमर आत्मिक सेवा लगिन समर्पित कराल यीशु के गतर और लहू है के और उकर में जीवित प्रभु हमर आत्मिक सेवा लगिन दिन रात हाजिर रहे। दूसरा, आज के दिन में ठहरा पुरोहिताई संस्कार द्वारा हमार माझे से चुनाल कई जन भाई मन ईश्वर और कलीसिया के सेवा लगे अपने के समर्पित करें। तीसरा, आज के दिन में यीशु चेला मन के गोड़ धोवे द्वारा नम्रता पूर्वक एक सेवक लेके पड़ोसी मन के त्यागमय सेवा करे के पाठ पढ़ा लाए। चौथा, आज के दिन में एक दूसरा के प्यार करे के हुकुम दे के यीशु उकर नमूना दे के सेवा में अपन जीवन के समर्पित करे के शिक्षा दिलाएं। सेकर से चारोटो विषय के चारोटो विषय वस्तु के ठोस बात है के सेवा लगिन अपने के समर्पित करे, सेवा में अपन जीवन के समर्पित करे। आइज देवाल सुसमाचार पाठ से हमरे जानिक परिल कि अपन अंतिम प्यारी के समय यीशु चेला मन के गोड़ धोवे द्वारा वो मन के नम्रता से दूसरा मन के सेवा करे के पाठ पढ़ालाई। हमार समाज के रीति रिवाज के उल्टा यहूदी समाज में महिला मन नहीं मगर खाली धंगार मन मालिक चाहे ओकर गोतिया मन आवेन कन वो मन के गोड़ धोवात रहाए। जब यीशु अंतिम भोज लगे ठहराल जगह पहुंचलाई, ओकर चेला मन में से क्यों ओकर गोड़ धोई के एक धंगार के हीन और नीच काम करे नी खोजलाई। सेकर से यीशु मालिक और गुरु होई के उल्टा अपन चेला मना के गोड़ धोई के एक धंगार के काम कर लाए। वो खुद बसन में पानी भर के अपन चेला मना के गोड़ धोवे और डांडा में बंधाल गमछा से उके पोछे लगलाए। अध्याय 3 वचन संख्या 5 अनुसार। मगर पतरस के यीशु के उल्टा व्यवहार और नेवरल भाव देख के खराब लगलक और वो अपन गोड़ धोए नी छोड़लक। तब यीशु के कहलाए, तो एखा नी बुझिस कि मैं का करत हूँ, पाछे बुझबे। एखा नी बुझिस पाछे बुझबे। वचन संख्या 7 अध्याय 13 अनुसार। पाछे कहले कहिया, अगर यीशु चेला मन के गोड़ मन के पानी से सफा करे खोजत रहे, चाहे हमार समाज के दस्तूर अनुसार गोतिया मन के गोड़ चाहे हाथ धोई के वो मन के माइन करे खोजताएं, हले पाँचे बुझे के का बात रहे, संगे संग बुझे नहीं पड़ती कि बाइबल पंडित मन कहे कि पाँचे बुझे के माने ये है कि जेखन यीशु दूसरा दिन यानी पवित्र शुक्रवार दिन क्रूस उपरे अपन प्राण त्याग करवाएं, क्रूस उपरे अपने के बलि चढ़ावाएं, से कान चेला मन जानवाएं कि उकर चेला मन के दूसरा मन के सेवा कितना दूर तक करे चाहिए, मतलब बलिदान देवे तक सेवा करे चाहिए, बलिदान देवे तक सेवा करे चाहिए। संत जोहन अपन सुसमाचार में यीशु के पूरा प्रेरित काम के यतन तक कि उकर दुख और मरण क्रूस मरण के हो सेवा के अर्थ देवेल। प्रभु यीशु ईश्वर के बेटा हुई के हों गोटे धंगार लेके नम्रता पूर्वक सेवा कर लाई और सेवा करते करते अपन जीवन के क्रूस उपरे बलि चढ़ा लाई। चेला मन के गोड़ धोए द्वारा यीशु सिखाएं कि ओकर क्रूस मरण चाहे जीवन बलिदान यानी त्याग मनमा जैत लगे ओकर सबसे बढ़िया और सबसे बड़का सेवा है के सेकर से वो बताए खोजन कि हर सेवा में त्याग चाहे बलिदान मिला है, यानी बलिदान के बिना सेवा न खे। चोट से चोट सेवा लगिन हो कुछ ना कुछ समय सवान बुद्धि और जिनिस पत्थर त्याग चाहे खर्चा करके पड़े। परम प्रसाद संस्कार और सेवा काम के बीच नजदीक संबंध है। एक रकम से परम प्रसाद यीशु के त्यागपूर्ण सेवा चाहे हमर सेवा लगी क्रूस उपरे देवा यीशु के जीवन बलिदान के गोटे महान यादगारी है के। आज के सुसमाचार पाठ में हमरे सुनली कि यीशु पतरास के कहे, अगर मोय तोर गोड़ नी धोबो हले तोर मोर संगे कोनो संबंध नी रहे। असल में मूल भाषा ग्रीक में ऐसा लिखा है, तोर संगे मोर कोनो साझा नहीं रही। एकर माने यीशु संगे जोड़ल रहे और ओकर संगे संबंध जारी रखे लगे चेला मन के एक दूसरा के गोड़ धोवे चाहिए, अक्सर अक्सर नहीं माने एक दूसरा के समर्पित सेवा करे चाहिए। आज के सुसमाचार में गोड़ धोए कहले अक्सर अक्सर लोटा पानी धर के दूसरा मन के गोड़ धोवे नहीं बुझाए। यीशु असल में चेला मन के सामने गोटे रोल प्ले चाहे दृश्य कह के दिखा लाए, जे लेके वो धंगार लेके मानवा मन के सेवा करते करते अपन पूरा जीवन निछावर कर लाए, समर्पित कर लाए। से लेके वो होमन करो अध्याय 13 वचन संख्या 8 से 9 में ये बात लिखा ला है। नहीं होले गुरु संगे चेला मन के संबंध टूट जाए। से ले सेवा भाव यीशु के चेला मन के विशेष छाप है के इकरे द्वारा उमन अपने के यीशु के चेला कहल जाए के लायक बने, नी होले ना लायक होवे ना। सेवा और प्रेम के बीच हो नजदीक संबंध है। सेवा और प्रेम के बीच हो नजदीक संबंध है। आज के दिन यीशु चेला मन के ये नया हुकुम दिलाए, जेनियर वो चेला मन के प्यार कर लाए, सेनियर मोहो मन एक दूसरा के प्यार करो। योहान के सुसमाचार अध्याय 13 वचन संख्या 34, अध्याय 15 वचन संख्या 12 और 17 में लिखा है। यीशु के सिखा प्रेम के मुख्य गुण है के दूसरा मन के निस्वार्थ से सेवा करे। आज के सुसमाचार में यीशु कहें, अगर मोय तोहर प्रभु और गुरु तोहर गोड़ धोई हो तो तोहरे के हो एक दूसरा के गोड़ धोए चाहिए। गोड़ धोए के माने है के एक दूसरा के प्यार लगे वो मन के सेवा करे चाहिए। यीशु जीनियर चेला मन के प्यार लगे सेवा करते करते अपने के बलि चढ़ा लाए, वह लेके एक दूसरा के प्यार लगे करे चाहिए। तनिक सोचा सेवा भाव के छाप चाहे मरखा हमारे ऊपर कितना गढ़ पैड है, सेवा के मरखा हमारे ऊपर कितना जोर से पैड है। का हमरे परिवार समाज और कलीसिया में खाली सेवा दूसरा मन से पावे खोजिल कि सेवा देवे खोजिल, सेवा देविल की जे लेके यीशु के गटर मनवा मन के यानी हमार सेवा लगे, हमार मुक्ति लगे क्रूस ऊपर बलि चढ़ाल गेला और ओकर लहू वहे मतलब लगे क्रूस से बहाल गेला। का हमार गतर और लहू यानी हमार गतर के सब शक्ति दूसरा मन के सेवा में चढ़ाई देविल की। जे प्रभु परम प्रसाद में हाजिर होई के हमार सेवा लगे यानी हमार आत्मा के पोषक लगे अपने के देवे, वह लेके वह प्रभु हमार दिल में आई के परम प्रसाद के रूप में हमार दिल में आई के हमरे के हो मनवा मन के सेवा लगे अपने के समर्पित करे के लिए शक्ति देवे, ताकत देवे। का हमरे के विश्वास करिल की, का हमरे ये मतलब से परम प्रसाद के ग्रहण करिल कि खाली दस्तूर पूरा करे के लिए, ये मतलब से हमरे मन ग्रहण करिल कि खाली गोटे दस्तूर पूरा करे के लिए। सेवा के माने का है के यीशु के सुसमाचार में सुसमाचार के पढ़ के हमरे जाने पारिल कि जे कोनो बेस काम हमरे दूसरा मन और समाज के भलाई लगे करेल, जे कोनो त्याग दूसरा मन और समाज के प्यार लगे करेल, वह काम वो मन लगे हमार सेवा है के। सुसमाचार में यीशु के कहल वचन अनुसार सबसे पहले केकर सेवा करे चाहिए। जे मन कोनो तकलीफ चाहे जरूरत में गिरल पड़ल दशा में दुख विपैत में बीमार सेमार में पाप के अवस्था में कंगाल अवस्था में आहाएं चाहे समाज से तिरस्कार करल जाए, से मन के सेवा सबसे आगे पहला नंबर में करे चाहिए, पाचे बाकी मन के। का हमरे यीशु के नमूना से प्रेरणा पाई के छोट छोट बात और काम से दीन दुखी मन लगे दया के छोट छोट काम मन के करे परब यकले चाहे दूसरा मन से मिल के भले हैं वो मन कौन में धर्म के रोक हमार धर्म के ना लगो। पहला 3 सुसमाचार अनुसार यीशु अपन अंतिम प्यारी के समय परम प्रसाद के ठहरावे और संत जोहान के सुसमाचार बतायल कि यीशु अंतिम प्यारी के समय चेला मन के गोड़ धोलाए। तब हमार मन में सवाल उठे, यीशु कहाँ लगे परम प्रसाद ठहरा एक बेरा अपन चेला मन के गोड़ धोलाए। जेले के परम प्रसाद में यीशु अपने के हमार सेवा लगे देवे, वह लेके हमरे हो अपन शक्ति बुद्धि समय जिनिस पत्ता और कारीगरी यानी कला के पड़ोसी मन के सेवा लगे देविल की। हमरे के विश्वास करे चाहिए कि ये चीज मन के उदारता से देवे के लिए परम प्रसाद में हाजिर रहा यीशु हमरे के शक्ति देवे। का हमरे मन परम प्रसाद में हाजिर रहा यीशु से पड़ोसी सेवा करे लगे शक्ति मांगिल की। मैं देखो हमारे बीच में अनेक जन परम प्रसाद ग्रहण करके अपन अपन ठाव में घुर के घुटने टेक के हाथ जोड़ के आंख बंद करके कुछ विनती करें। कहा विनती करें मैं तो नहीं जानो, मगर हे प्रभु यीशु रौरे मोर दिल में हाजिर रही मोके रौर लेके त्याग मई सेवा करे के लिए शक्ति देव, ये लेके विनती करें कि माने मान परम प्रसाद झोंके के चलते हमार सेवा काम ऊपरे कोनो असर पड़ेल की कोनो प्रभाव पड़ेल की। यीशु जे लेके परम प्रसाद ठहराए बेरा कहलाए से लेके हमरे हो कहे पड़ेल यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा। यानी ये मोर गतर के शक्ति है के जे मोर परिवार, मोर पड़ोसी, मोर समाज और मोर देश के सेवा लगे दिया जाते, समर्पित करल जाते, बलि चढ़ाल जाते। गांव टोली, समाज और कलीसिया के सेवा लगे हमरे कितना समय देविल, कितना बुद्धि के खर्चा करे चाहे बांटिल, कहाँ दान देविल, कितना सावन के खटिल सेवा काम के कुड़ी मन से करिल की उदारता और खुशी से। बिनती, ये प्रेमी प्रभु यीशु, परम प्रसाद के महान शक्तिशाली आत्मिक आहार के दान लगिन रावरे के लाख लाख धन्यवाद। कृपा देव की रावरे के परम प्रसाद के रूप में हमार जीव भीतरे बेर बेर ग्रहण करके हमरे हो त्याग पूर्ण सेवा द्वारा अपन गतर और आत्मा के शक्ति के दूसरा मन के भलाई लगे समर्पित करे पर। आमीन।